জয় মা দুর্গতি নাশিনী জয়। নমস্কার দর্শক বন্ধুরা দীর্ঘদিনের মনোকামনা আজই পূরণ করতে চান? তাহলে আজকের এই ভিডিওটি এক সেকেন্ডও স্কিপ করবেন না, কারণ আজ আমরা আপনাদের শোনাতে চলেছি দুর্গা গায়ত্রী মন্ত্র, যা এই দুর্গা সপ্তমী থেকে দশমী পর্যন্ত প্রতিদিন মাত্র 108 বার শ্রবণ করলেই 24 ঘন্টার মধ্যেই আপনার মনের সকল ইচ্ছে পূরণ হবে। শাস্ত্রে বলা রয়েছে, সপ্তমী থেকে দশমীর মধ্যে এই দুর্গা গায়ত্রী মন্ত্র শ্রবণ করলে জীবনের সকল বাধা দূর হয়, আসে হঠাৎ কোনো সুখবর, তার সঙ্গে সঙ্গে মনোবাসনাও দ্রুত পূরণ হয়। তবে একটি কথা মনে রাখবেন, মন্ত্রটি পুরো 108 বার শ্রবণ করলে তবেই ফল মিলবে। আংশিক শ্রবণ করে ছেড়ে দিলে মন্ত্রটি থেকে কোনো ফলই আপনারা পাবেন না। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি মা দুর্গার গায়ত্রী মন্ত্র। ওং মহাদেব্যৈ বিদ্মহে দুর্গাयै ধীমহি তন্নো দেবী প্রচোদয়াৎ। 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 ওং মহাদেব্যৈ বিদ্মহে দুর্গাयै ধীমহি তন্নো দেবী প্রচোদয়াৎ।
ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। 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 ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।
ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महादेव्यै विद्महे दुर्गायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।